सला कहला कौन ना 50 टंका दाढ़ी खेर हेबाई थाउ मो पाखे कौन ना ना कौन जब कि आज्ञा किए कहल हाँ टिके दाढ़ी टे खेर बोले कौन 50 टंका केते मिनिटर काम है भाईना कहल हाँ के समय लगे हाँ तुम देखुन काम खत्म दुकान बंद हाँ ताकू एक सी घसा मजा करी तुमको पूरा आहरी बेसी पैसा नब कहला 50 टंका से मुँह हाँ सेटा टी लगेदेव एटा टी लगेदेव 2 मिनिटर काम को सी 10 मिनिट कर बुझल भाई देख केते पैसा लगिला